उवसकरं पासं पासं वन्दामेकं भकणमुखं विसहरविसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होई नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कप्पपायवः भये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं पासं वन्दामेकं भकणमुखं विसहरविसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होई नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कप्पपायवः भये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं पासं वन्दामेकं भकणमुखं विसहरविसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होई नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कप्पपायवः भये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं पासं वन्दामेकं भकणमुखं विसहरविसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होई नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कप्पपायवः भये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम्
इह सन्तो महायसा भक्तिभाराणि इय एण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लब्धे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभाराणि इय एण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लब्धे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभाराणि इय एण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लब्धे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभाराणि इय एण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा
पावन्ति न दुःखदोहजम् दुःखसम्मते लते चिन्तामणि कपपायवः भये पावन्ति अविघ्ने जीवाहयरामरं ठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठउदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहजम् दुःखसम्मते लते चिन्तामणि कपपायवः भये पावन्ति अविघ्ने जीवाहयरामरं ठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठउदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहजम् दुःखसम्मते लते चिन्तामणि कपपायवः भये पावन्ति अविघ्ने जीवाहयरामरं ठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठउदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहजम् दुःखसम्मते लते चिन्तामणि कपपायवः भये पावन्ति अविघ्ने जीवाहयरामरं ठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं
कंठे धारे जो संयमणु तसकह रोग मारी दुष्ट जरा जंती अवसामं चिट्ठ उदूरे मंतो तुच्छ परम विबाहु फलो होई नर तीरी एसु जीवा पावती न दुख दोहचम दुह सम्मते लथे चिंतामणि कपपाय वह भये पावन्ति अविघ्ने जीवा राम रमठनम् इह सन्तु महायस भक्ति भरणि भरेण इयेण तादेव दिज्य बोहि भवे भवे पास जीण चंद उवसकरं पासं पासं वन्दामि कम्भकर्णमुखं विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कंठे धारे जो संयमणु तसकह रोग मारी दुष्ट जरा जंती अवसामं चिट्ठ उदूरे मंतो तुच्छ परम विबाहु फलो होई नर तीरी एसु जीवा पावती न दुख दोहचम दुह सम्मते लथे चिंतामणि कपपाय वह भये पावन्ति अविघ्ने जीवा राम रमठनम् इह सन्तु महायस भक्ति भरणि भरेण इयेण तादेव दिज्य बोहि भवे भवे पास जीण चंद उवसकरं पासं पासं वन्दामि कम्भकर्णमुखं विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कंठे धारे जो संयमणु तसकह रोग मारी दुष्ट जरा जंती अवसामं चिट्ठ उदूरे मंतो तुच्छ परम विबाहु फलो होई नर तीरी एसु जीवा पावती न दुख दोहचम दुह सम्मते लथे चिंतामणि कपपाय वह भये पावन्ति अविघ्ने जीवा राम रमठनम् इह सन्तु महायस भक्ति भरणि भरेण इयेण तादेव दिज्य बोहि भवे भवे पास जीण चंद उवसकरं पासं पासं वन्दामि कम्भकर्णमुखं विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कंठे धारे जो संयमणु तसकह रोग मारी दुष्ट जरा जंती अवसामं चिट्ठ उदूरे मंतो तुच्छ परम विबाहु फलो होई नर तीरी एसु जीवा पावती न दुख दोहचम दुह सम्मते लथे चिंतामणि कपपाय वह भये पावन्ति अविघ्ने जीवा राम रमठनम् इह सन्तु महायस भक्ति भरणि भरेण इयेण तादेव दिज्य बोहि भवे भवे पास जीण चंद
उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखं विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरो गमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होई नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लब्धे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरमठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जबोहि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखं विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरो गमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होई नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लब्धे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरमठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जबोहि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखं विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरो गमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होई नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लब्धे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरमठनम् इह सन्तो महायस भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जबोहि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखं विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरो गमारी दुःखजराजन्ति उवसामं चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होई नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लब्धे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरमठनम्
इह सन्तो महायसा भक्तिभाराणि इय एण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासम् विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभाराणि इय एण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासम् विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभाराणि इय एण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासम् विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कप्पपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभाराणि इय एण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासम् विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारयिजुषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठ उदूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम्
दुःखसम्मते लथे चिन्तामणि कपपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठौ दूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कपपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठौ दूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कपपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु तत्सकहरोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठौ दूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होयि नरतिरिकेषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लथे चिन्तामणि कपपायवः पये पावन्ति अविघ्ने जीवाय रामरंठनम् इह सन्तो महायसा भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द उवसकरं पासं वन्दामि कम्भकर्णमुखम् विसहर विसन्निनासं मङ्गलकल्याण आवासं विसहर पुल्लिङ्गमन्तं कण्ठे धारे जोषयमणु
तस्सगः रोगमारी दुःखजराजन्ति युवसामम् चिट्ठौ दूरे मन्तो तुच्छपणमो विबाहुफलो होई नरतिरि एषु विजीवा पावन्ति न दुःखदोहच्चम् दुःखसम्मते लते चिन्तामणि कपपायवः भये पावन्ति अविघ्ने जीवा अयरामरं ठणम् इह सन्तो महायसा भक्तिभरणिभरेण इयेण तादेव दिज्जवो हि भवे भवे पासजिन चन्द।